ए हमर शालू, हई हथवा फाइल और मोबाइल लेके हीरोइन बनतरू का? हमको हीरोइन से कम बानी का। आए हाय, तहार यह स्टाइल पर तो हम मरे नहीं। डोंट टच मी फॉर यू। अच्छा, तो तू रंगरेजी बोलतरू? अभी बताओ तनी रंगरेजी का होला? हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा रूट बिजी बा। हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा। हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। इंग्लिश में बात करे लागे ना डर हो। गौवा में आइल बिया रहे शहर हो। इंग्लिश में बात करे लागे ना डर हो। गौवा में आइल बिया रहे शहर हो। जुबना बटाइट कहे ई उराइट। जुबना बटाइट कहे ई उराइट। नाही फेटाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। गाल गुलाबी एकर ओठ रसीली। पतली कमर एकर नैना नसीली। गाल गुलाबी एकर ओठ रसीली। पतली कमर एकर नैना नसीली। बियाई ताजा नहीं अरुआई। बियाई ताजा नहीं अरुआई। गरम से राइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। पेन्हेले टू पीस ना पेन्हेले मैक्सी। टी शर्ट जींस में लागेले सेक्सी। पेन्हेले टू पीस ना पेन्हेले मैक्सी। टी शर्ट जींस में लागेले सेक्सी। छैलन के देखी बियाया गुताई। छैलन के देखी बियाया गुताई। का घूरी आइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। ए छोड़ी के लोगे फिल्मी स्टाइल बा। चले ले ऐसन करिश्मा के जैसन। लेके मोबाइल जोड़े कनेक्शन। चले ले ऐसन करिश्मा के जैसन। लेके मोबाइल जोड़े कनेक्शन। इसके सिलेंडर से बिया भेटाई। इसके सिलेंडर से बिया भेटाई। माथा चटाइल बा।
हे छौड़ी के लगे फिल्मी स्टाइल बा हे छौड़ी के लगे फिल्मी स्टाइल बा हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा हथवा में फाइल बगल में मोबाइल जुल्फो डिजाइन बा हे छौड़ी के लगे फिल्मी स्टाइल बा हे छौड़ी के लगे फिल्मी स्टाइल बा